क्लास 9th जो chapter number 2 Shah Abdul Latif Bhittai. Shah Abdul Latif Bhittai, who is lovingly called Lal Latif by his devotees, was a noted Sindhi Sufi scholar, mystic, saint and poet. Shah Abdul Latif Bhittai, जंहिंखे प्यार मां लाल लतीफ़ सॾींदा हुआ पंहिंजा मुरीद, हू हिकु मशहूरु सिंधी सूफ़ी आलिम, सूफ़ी बुज़ुर्ग ऐं शाइर हो. He is considered as the greatest Muslim poet of the Sindhi language. हुनखे सिंधी लैंग्वेज जो हिकिड़ो अज़ीम शाइर सम्झो वेंदो हो. इंफॉर्मेशन अबाउट द लाइफ ऑफ भिटाई हैज़ मोस्टली बीन कलेक्टेड फ्रॉम ओरल ट्रेडिशन्स. जेका मालूमात आहे भिटाई बाबति उहा घणो करे ज़बानी गॾु कई वई हुई. अ रिनाउंड पाकिस्तानी स्कॉलर, एजुकेशनलिस्ट एंड राइटर ऑफ प्लेज, ड्रामास एंड स्टोरीज, मिर्ज़ा कलच बेग is said to have collected details about the early life of Shah Bhittai from some of the old people living at that time. हिकिड़ो मशहूरु पाकिस्तानी आलिम, तालीमदान ऐं लेखक ड्रामनि जो ऐं कहाणियुनि जो मिर्ज़ा कलच बेग, जंहिं ॿुधायो त इहा मालूमात जेका आहे त शाह अब्दुल लतीफ़ जी भिटाई बाबति गॾु कई वई हुई कुझु old peoples खां जेके उन वक़्तु रहंदा हुआ. These peoples had heard these facts from their fathers and grandfathers, some of whom had seen Shah Latif in person and had even spoken to him. उन्हनि माण्हुनि इहे हक़ीक़तूं ॿुधियूं हुयूं पंहिंजे अॿनि ऐं ॾाॾनि खां, ऐं उन्हनि मां कुझु उहे हुआ जिन शाह अब्दुल लतीफ़ भिटाई खे आमने सामने बि ॾिठो ऐं उन सां ॻाल्हायो बि हुयो. As a Sufi poet, Latif's Urs is held at his shrine every year on 14th Safar, the second month of the Muslim calendar. हिकिड़ो सूफ़ी पोइट शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जो उर्स उन जे मज़ार ते रखियो वियो आहे ऐं जेको थींदो आहे 14 सफ़र हर साल, जेको मुस्लिम कैलेंडर जो सेकेंड मंथ आहे, मतिलबु त ॿियो महीनो आहे. पहिरियों मुहर्रम, सेकेंड आहे सफ़र. Thousands of people gather and listen to the saints songs sung on the तंबूरो. हज़ारे माण्हू अचनि था ऐं ॿुधनि था फ़क़ीरनि जा राग जे ॻाया वञनि था तंबूरो ते. Many learned men read papers that tell about Latif's life and his poetry. माण्हू पढ़नि था पर्चा जेके ॿुधाइनि था ज़िंदगी, लतीफ़ जी ज़िंदगी बाबति ऐं हुनजी शाइरी बाबति, ऐं उन मां घणो कुझु माण्हू सिखनि था. सम ऑफ द की एस्पेक्ट्स शेयर्ड बाय डिफरेंट स्कॉलर्स अबाउट लाल लतीफ़ आर गिवन बिलो. कुझु अहम ॻाल्हियूं जेके मुख़्तलिफ़ स्कॉलर्स ॿुधायूं आहिनि ऐं मुख़्तलिफ़ आलमनि ॿुधायूं आहिनि लतीफ़ जी ज़िंदगी बाबति, उहे हेठि लिखनि थियूं. सभ खां पहिरियों कॉलम आहे द बैकग्राउंड एंड फैमिली, मतिलबु त शाह अब्दुल लतीफ़ किथां आयो हो ऐं उनजी फैमिली कहिड़ी हुई. हिन में असां पढ़ंदासीं इन बाबति. बैकग्राउंड एंड फैमिली, पस मंज़र ऐं ख़ानदान. शाह लतीफ़्स एंसेस्ट्रल रूट्स ले इन अफ़गानिस्तान. शाह अब्दुल लतीफ़ जो जेको एंसेस्ट्रल रूट आहे, मतिलबु अबाणी पहाड़ो आहे, जेके वॾा आहिनि उहे अफ़गानिस्तान में रहंदा आहिनि. सम हिस्टोरिकन से दैट द शाहज़ फादर सैयद हबीब शाह माइग्रेटेड फ्राम मटियारो. कुझु जेके हिस्टोरियंस आहिनि, तारीख़दान आहिनि, उहे चवनि था त जेको शाह जो पीउ आहे, जेको सैयद हबीब शाह आहे, उहो हिजरत करे आयो हो मटियारो खां. हिज एंसेस्ट्रल होम इन अफ़गानिस्तान टू महिमपुर इन सिंध. हिन जो जेको एंसेस्ट्रल होम आहे, जेको अबाणियो घर आहे, उहो अफ़गानिस्तान में आहे ऐं उहे हिजरत करे आया सिंध में महिमपुर में. इन ऑर्डर टू गेन स्पिरिचुअल कंटेंट विथ बिलाल. बिलाल सां रूहानी तालुक़ हासिलु करण लाइ. अ लोकल पायस मैन, हिकु आम ख़ुदा वारो माण्हू, अल्लाह लोक माण्हू. Others say that his ancestral migrate to Sindh from Herat. ऐं ॿिया चवनि था त जेके हिन जा वॾा उहे हिजरत करे आया सिंध में हेराट खां. Sindh was then a culture of Muslim. Sindh was then a center of Muslim culture and Shah Latif's ancestors liked it so much that they decided to make it their home. तंहिं वक़्तु सिंध हिकिड़ो मर्कज़ हो मुस्लमान जी सक़ाफ़तुनि जो, ऐं शाह लतीफ़ जे जेके एंसेस्टर्स हुया, वॾा हुया, उन्हनि हुनखे तमामु घणो पसंदि कयो ऐं उन्हनि फ़ैसिलो कयो त उहे हिन खे पंहिंजो घर बणाईंदा सिंध खे. In 1742, Shah Latif left his home and went to live on a mound at some distance from his village.
1742 में शाह लतीफ़ पंहिंजो घर छॾियो ऐं हू हिकु दड़े ते रहणु लॻो जेको कुझु मुफ़ासिले ते आहे हिननि जे ॻोठ खां। हिन असां कॉलम 2 में पढ़ंदासीं त शाह अब्दुल लतीफ़ ते भिटाई नेम कीअं पियो। अच्छा, अ माउंड ऑफ सेंट इज़ कॉल्ड भिट। हिकु वारीअ दड़े खे भिट चइबो आहे इन सिंधी में ड्यू टू द फैक्ट that he lived on this mount for the rest of his life। इहा ई हक़ीक़त आहे त ही रहणु लॻो पंहिंजी बाक़ी ज़िंदगी उन दड़े ते। शाह लतीफ़ कम टू बी नोन एज द सेंट ऑफ भिट। शाह अब्दुल लतीफ़ खे भिट जो वली नाले बि सुञातो वञे थो टू दिस डे उन ॾींहं खां। ही इज़ फेमस ऑल ओवर द कंट्री एज शाह अब्दुल लतीफ़ भिटाई और शाह लतीफ़ ऑफ द माउंड। ऐं ही मशहूरु आहे ऑल ओवर कंट्री मतिलबु सॼे मुल्क में शाह अब्दुल लतीफ़ भिटाई या माउंड शाह लतीफ़ ऑफ माउंड जे नाले सां, मतिलबु त शाह लतीफ़ ऑफ माउंड दड़े जो शाह लतीफ़। अच्छा, हाणे असां पढ़ंदासीं कॉलम 3 जंहिंमें असां अर्ली लाइफ एंड एजुकेशन बारे में पढ़ंदासीं। शाह भिटाई was born in 1689 AD 14 Safar 1102 AH। शाह भिटाई ॼाओ 1699 ईस्वी 14 सफ़र 1102 हिजरी में इन अ स्मॉल विलेज कॉल्ड हाला हवेली। हिकु नंढड़े ॻोठ जो नालो हो हाला हवेली में अ फ्यू माइल्स टू द ईस्ट ऑफ द प्रेजेंट टाउन ऑफ भिटशाह। भिटशाह जे मौजूदा शहर खां कुझु मील परे ओभर तरफ़। लतीफ़ वाज़ रेज़्ड ड्यूरिंग द गोल्डन एज ऑफ सिंधी कल्चर। लतीफ़ ॼाओ सिंधी सकाफ़त जे सुनहरी दौर में जनम वरितो। लतीफ़ हिज फर्स्ट टीचर वाज़ अखुंद नूर मोहम्मद भट्टी। शाह लतीफ़ जो जेको पहिरियों उस्ताद हो उहो अखुंद नूर मोहम्मद भट्टी, बट मेनली ही वाज़ सेल्फ एजुकेटेड, पर घणो करे ही ख़ुदि तालीम याफ़्ता हो। अल्दो ही रिसीव्ड लिटिल फॉर्मल एजुकेशन, जेतोणीकि त हिन हिकिड़ी आम तालीम हासिल कई। द रिसालो प्रोवाइड्स प्रूफ दैट ही न्यू अरबिक एंड पर्शियन क्वाइट वेल। रिसालो प्रूफ ॾिए थो त हिन खे अरबी ऐं फ़ारसी तमामु सुठे नमूने सां अचे पई। वेरियस रेफरेंसिस इन शाह जो रिसालो इंडिकेट दैट ही हैड इन डेप्थ नॉलेज ऑफ द होली कुरान एंड हदीस। मुख़्तलिफ़ हवाला आहिनि जेके शाह जो रिसालो में उहे निशान ॾेई ॿुधाइनि था त शाह अब्दुल लतीफ़ खे क़ुरान ऐं हदीसुनि बाबति गहरी ॼाण हुई। हिज पोइटिक कलेक्शन इंक्लूड द मसनवी ऑफ मौलाना रूमी एंड शाह करीम्स पोएम्स। हिन जो जेको शाइरानो मजमू आहे उन में अची वञनि थियूं मौलाना जलालुद्दीन रूमी जी मसनवी ऐं शाह करीम जा पोएम्स बेत। यूथ यंग लतीफ़ हैड अ वेरी सेंसिटिव माइंड। नौजवान लतीफ़ जो हिकिड़ो तमामु हसास ज़हन हो। वाइल ही वाज़ ओनली अ बॉय, जॾहिं त हिकिड़ो नंढो छोकिरो ई हुयो, ही स्टार्टेड कंपोजिंग पोइट्री, हिन शाइरी करणु शुरू कई। हिज एडमायरेशन फॉर द ब्यूटी ऑफ नेचर फिल्ड हिज हर्ट विद द लव ऑफ गॉड। हिन जी जेका हिज एडमायरेशन फॉर द ब्यूटी ऑफ नेचर जी ख़ूबसूरती जी तारीफ़ हिन जी दिलि खे भरे छॾियो हो ख़ुदा जी मोहबत सां वधीक। इन 1713 द सूफ़ी पोइट मैरिड विथ बीबी सैदा बेगम। 1713 में हिन सूफ़ी शाइर शादी कई बीबी सैदा बेगम सां। हिज वाइफ डाइड एट एन अर्ली एज। हिन जी ज़ाल नंढी उमिरि में ई वफ़ात करे वई बिफोर शी कुड हैव एनी चिल्ड्रेन। कंहिं बि क़िस्म जे ॿार थियण खां ई अॻु में, मतिलबु त हुनखे को बि ॿार न थियो, उनखां अॻु में ई उहा वफ़ात करे वई। हाउएवर जेतोणीकि शाह नेवर मैरिड अगेन, शाह कॾहिं बि शादी ॿीहर न कई। His heart turned more and more towards religion and devotion and he felt restless. He found it difficult to live a normal domestic life. हिन जी दिलि वधीक मुतवजा थियण लॻी मज़हब ॾांहुं ऐं इबादत ॾांहुं, ऐं हिन खे आम ज़िंदगी गुज़ारणु ॾुखी पई लॻे ऐं हुन में ई बेआरामी महसूस पियो करे। स्पिरिचुअल ग्रोथ, रूहानी तरक्की या वाधारो। लतीफ़ लव ऑफ गॉड grew more and more to the extent that he found pleasure only in devotion.
लतीफ़ जो ख़ुदा सां लतीफ़ जी मोहबत वधंदी वई ऐं एतिरी त वधी वई जो ही सिर्फ़ु ख़ुशी पियो महसूसु करे इबादत में. एज़ अ रिज़ल्ट ही फाउंड द मोस्ट ऑफ हिज टाइम इन प्रेयर एंड डीप थिंकिंग. ऐं उन नतीजे में ही पंहिंजो घणो वक़्तु गुज़ारींदो हो इबादत में ऐं गहरी सोच में. His spiritual power grew stronger with prayer and devotion. हिन जो जेको रूहानी मज़बूती हुई, रूहानी ताक़त हुई, उहा वधीक मज़बूत थी वई इबादत में ऐं न्याज़ में, मतिलबु त चाह में, इबादत जे में. सो मच सो दैट पीपुल बेगन टू बी अट्रैक्ट टुवर्ड हिम. एतिरी जो माण्हू हिन ॾांहुं मुतासिर थियण लॻा. एनीवन हू कम टू हिम वॉज स्ट्रांगली इम्प्रेस्ड बाय हिज जेंटल वेज एंड हिज फॉलोअर्स इंक्रीज डे बाय डे. को बि जेको माण्हू हिन ॾांहुं ईंदो हो उहो ॾाढो माना तमामु इम्प्रेस थींदो हो, मुतासिर थींदो हो हिन जे नरम रवैये खां, मतिलबु हिन अख़लाक खां. ऐं हिन जा जेके फॉलोअर्स हुया उहे ॾींहों ॾींहुं वधंदा हुया. हिन जा पोइ लॻ ॾींहों ॾींहुं वधंदा हुया. क्लोज टू द माउंट ऑन विच लतीफ़ केम टू लिव इज़ अ नेचुरल लेक. दड़ जे चौधारे जिते लतीफ़ रहणु लॻो उते हिकु कुदरती ढंढ ई. हिज पोइटिक नेचर लव द काम एटमॉस्फेयर. हिन जो कुझु शाइरानी फितरत हुई उहा पसंदि करे पई ख़ामोश एटमॉस्फेयर खे. ही वुड स्पेंड मच ऑफ हिज टाइम सिटिंग ऑन द बैंक ऑफ दिस लेक. ही घणो पंहिंजो वक़्तु गुज़ारींदो हुयो उन ढंढ जे किनारे ते. एज़ ही सेट देयर ही प्रेड टू गॉड एंड समटाइम्स कंपोज्ड वर्सिस इन हिज प्रेज़. ही उते जीअं वेहंदो हो त ही इबादत कंदो हो ख़ुदा जी ऐं कॾहिं कॾहिं शाइरी कंदो हो हुनजी तारीफ़ में. बेत चवंदो हो हुनजी तारीफ़ में. डेथ एंड रिमेम्बरेंस, वफ़ात ऐं यादगार. लाल लतीफ़ died in 1752 on the mount where he had lived. लाल लतीफ़ वफ़ात कई 1752 में दड़े ते जिते ही रहंदो हो. He was buried on the same mount. ऐं हिनखे दफ़नायो वियो उन ई दड़े ते. It is said that one day he ordered the musicians to play music. इहो चयो वञे थो त हिकु ॾींहुं हिन हुकुम कयो जेके म्यूज़िशियन्स हुया, राॻींदड़ हुया, त म्यूज़िक प्ले कनि, म्यूज़िक हलाइनि. दे प्लेड कंटिन्यूअस फॉर 3 days. उहे 3 ॾींहंनि ताईं लगातार म्यूज़िक खे उन्हनि जारी रखियो. वैन दे स्टॉप्ड प्लेइंग. ऐं जॾहिं उन्हनि म्यूज़िक खे रोकियो, दे फाउंड द पोएट डेड. हुननि ॾिठो त जेको शाइर आहे उहो वफ़ात करे वियो आहे. अ फेमस किंग ऑफ सिंध गुलाम शाह कल्लोड़ो वॉज सो डिवोटेड टू हिम दैट ही बिल्ड अ ग्रैंड मॉज़ोलियम ओवर हिज ग्रेव. हिकिड़ो मशहूरु बादशाह सिंध जो गुलाम शाह कल्लोड़ो जेको तमामु हिन जो वॾो मुरीद हुयो ऐं हुन तामीर करायो हिकिड़ो वॾो मुक़बरो हिन जी क़बर जे मथां. द लवली वाइट डोम ऑफ श्राइन रिप्रेजेंट्स द प्योरिटी एंड डिग्निटी ऑफ लतीफ़. जेको प्यारो इहो अछो कुबो आहे मज़ार जो, उहो ज़ाहिर करे थो पाकीज़गी ऐं अज़मत लतीफ़ जी. हिज डिवोटीज़ कलेक्टेड हिज पोइट्री एंड हिज दिस कलेक्शन इज़ कॉल्ड रिसालो ऑफ शाह अब्दुल लतीफ़. जेके हिन जा मुरीद आहे उन्हनि गॾु कई या शाइरी ऐं उन सॼे कलेक्शन खे, शाइरी वारो जेको कलेक्शन हो जेको बि, उन सॼे कलेक्शन खे नालो ॾिनो वियो या उनखे चयो वञे थो शाह जो रिसालो. Every year the devotees celebrate his urs which commences on 14th Safar and lasts for 3 days. हर साल हिन जा जेके मुरीद आहिनि उहे मल्हाइनि था हुनजो उर्स, मतिलबु जनम ॾींहुं जेको शुरू थिए थो 14 सफ़र ते ऐं उहो 3 ॾींहंनि ताईं हले थो. शाह लतीफ़ पोइट्री. शाह लतीफ़ जी शाइरी. शाह अब्दुल लतीफ़ वॉज अ सेंसिटिव जेंटल एंड काइंड सोल. शाह अब्दुल लतीफ़ हिकिड़ो हसास, नरम ऐं नाज़ुक ऐं रहमदिल रूह जो हो. ही वॉज अ सूफ़ी इन द ट्रू सेंस ऑफ द वर्ड. सही लफ़्ज़ी माना में ॾिठो वञे त ही हिकिड़ो सूफ़ी हो. द वर्ड लतीफ़ लिटरली मीन्स फाइन, डेलिकेट, टेंडर, एलिजेंट एंड लाइट. लफ़्ज़ लतीफ़ जी लफ़्ज़ी माना आहे त उम्दो, नरम, नाज़ुक, ख़ूबसूरत ऐं रोशन. दिस मीनिंग
He is truly reflect in both his poetry and his personality. हीअ माना अक्स हुजे थी हिन जी शाइरी ऐं हिन जी शख़्सियत ते. मोर ओवर ही वॉज अ पोइट ऑफ द पीपुल. उन खां अलावा ही हिकिड़ो माण्हुनि जो शाइर हो. सो ही रोट इन द लैंग्वेज ऑफ कॉमन मैन. उन जे करे हिन पंहिंजी शाइरी हिकिड़ी आम माण्हुनि जी ॿोलीअ में. इन हिज पोयम ही राइट्स मेनली अबाउट सिंध एंड इट्स नेबरिंग रीजन्स. ही पंहिंजी शाइरी में ख़ासि तौर ते सिंध ऐं उन जे पाड़ेसरी इलाइक़नि बाबति ॻाल्हाए थो. हाइवर ही आल्सो मेंशन डिस्टेंट सिटीज़ सच एज़ इस्तंबुल एंड समरकंद. जेतोणीकि त हिन पिणु ज़िक्र कयो आहे कुझु ॾूराहनि शहरनि जो जीअं त इस्तंबुल ऐं समरकंद. एंड आल्सो टॉक्स अबाउट सिंधी सेलर्स सामुंडी, देयर नेविगेशन टेक्निक्स एंड देयर वॉयेजेस एज फार एज मालाबर कोस्ट, श्रीलंका एंड द आइलैंड ऑफ जावा. ऐं ही पिणु ज़िक्र करे थो सिंधी मलाहनि जो, उन्हनि जे सफ़र करण वारी टेक्निक्स जे बारे में ऐं उन्हनि जे सामुंडी सफ़र में मालाबर कोस्ट जेको हुयो, मालाबर कोस्ट, श्रीलंका ऐं जावा जी आइलैंड ताईं. हियर इज़ द ट्रांसलेशन ऑफ वन सच वर्स. हिते आहे ट्रांसलेशन उन्हनि वर्सिस मां हिकु वर्स जी. वर्स मतिलबु त बैत या शेर. क्लाउड्स रिटर्न एंड वंस अगेन इट रेन्स. ककर वापसी मोटनि था ऐं हिकु दफ़ो ॿीहर बारिश थिए थी. Lightning flashes from all sides and with it some go to Istanbul, other turn to west. खिड़मियूं लॻनि थियूं चइनी तरफ़नि खां ऐं उन सां गॾु कुझु वञनि था इस्तंबुल ऐं कुझु वञनि था ओलह तरफ़. Some shine bright over China and others take care of Samarkand. कुझु चमकनि था चाइना ते ऐं कुझु संभाल कनि था या ख़्यालु रखनि था समरकंद जो. सम वेंडर टू रूम टू काबुल एंड कंधार, सम लाई ऑन दिल्ली टेकन थंडरिंग ओवर. कुझु वञनि था रूम ॾांहुं काबुल ऐं कंधार ॾांहुं, कुझु वञनि था दिल्ली ऐं कुझु उन्हनि मां वञनि था दिल्ली ते दुखनि था कुझु. सम श्राइन ब्राइट ओवर चाइना एंड अदर टेक केयर ऑफ समरकंद. कुझु चाइना ते चमकनि था ऐं संभाल कनि था समरकंदी. सम वंडर टू रूम टू काबुल एंड कंधार, सम लाई ऑन दिल्ली डेकन थंडरिंग ओवर. कुझु वञनि था रूम काबुल ऐं कंधार ॾांहुं ऐं कुझु वञनि था दिल्ली ॾांहुं ऐं कुझु दुखनि था गजगोड़ कनि था दुखनि ते. डेकन मन दुखनि. माई बिलव्ड अल्लाह मे यू ऑलवेज मेक सिंध अ लैंड ऑफ अबंडेंस. मुंहिंजा प्यारा अल्लाह जेकर तूं सिंध खे हमेशा हिकु आबाद ज़मीन या ख़ुशहाल ज़मीन बणाई. माई बिलव्ड अल्लाह मे यू मेक प्रॉस्परस द होल यूनिवर्स. मुंहिंजा प्यारा अल्लाह तूं ख़ुशहाल कर सॼी काइनात खे. शाह अब्दुल लतीफ़ भिटाई, सुरसारंग शाह जो रिसालो. His collected poems have been compiled in Shah Jo Risalo, which has been translated into English, Urdu and other languages. हिन जो जेके गॾु थियल पोएम्स आहिनि उहे कंपाइल्ड कया विया आहिनि. मतिलबु त उहे उनखे तरतीब ॾिनी वई आहे, उहे शामिलु कया विया आहिनि शाह जो रिसालो में, जिन जी ट्रांसलेट थियल आहे इंग्लिश में, उर्दू में ऐं ॿियनि लैंग्वेजिस में. His spiritual and mystic poet carries a message of love which makes it universal and acceptable to the entire human race. हिन जो जेको रूहानी ऐं शाइरी जेका हिन जी सूफ़ी शाइरी आहे, हिन जेका रूहानी ऐं सूफ़ी शाइरी आहे उहा ॾिए थी पैगाम मुहबत जो, जेका बणाए थी उनखे काइनाती क़ाबिल क़बूल सभिनी इंसान ज़ात लाइ. शाह अब्दुल लतीफ़ भिटाई is and always will be remembered for his great poetry with love and reverences. शाह अब्दुल लतीफ़ भिटाई अञा ताईं यादि कयो वञे थो ऐं हमेशह यादि कयो वेंदो पंहिंजी अज़ीम शाइरी, मुहबत ऐं इज़त आबरू जे करे. सो हिते अॼु असांजो इहे लेक्चर पूरो थियो. चैप्टर नंबर 2 जो इंशाल्लाह असां
जल्दी चैप्टर नंबर 3 शुरू कंदासीं। सो जेकॾहिं ही तव्हांखे लेक्चर पसंदि आयो त वीडियो खे लाइक कयो, चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं उन सां गॾु बेल आइकन खे प्रेस करे छॾियो जीअं हर अचण वारो वीडियो तव्हां ताईं वक़्त ते पहुची वञे। ख़ुदा हाफ़िज़।